Audio Jungle. Audio Jungle. महाराज की, सेवालाल महाराज की, बोल जगदंबा माई की, तबे श्री रामराव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, काशीनाथ महाराज की। सगुणामा आवेली रे। आयो, आयो रे घर पावे हो। Hello, hello. चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती जगदंबा याडी। वा, वा। माऊली सेवादास तर्फे श्री रामराव बापू नमन करताणी। हा, कार्यक्रमेन सुरुवात। कोनी का कारण छ प्रेम कार्तिक स्वामी पंगत छ। हा, हा। आणि दरवर्षी प्रमाण नेहमी प्रमाण पंगत बसच रे। अरे वा, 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 वा। माऊली सेवादासेर आशीर्वादेती। हा। ए तांडेर माई छेनी का खूप मोठो सोहळा वच कार्तिक स्वामी महाराजेर नामेती। अरे वा, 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 वा। असे तऱ्हेती आपण छेनी का भगवंती प्रार्थना करेच। वा, वा, वा। अन गण गाताणी आपला कार्यक्रम सुरू वळेच। समाजेम झेली पोती पुराणा देव रे बाया। समाजेम झेली पोती पुराणा देव रे बाया। आज मेरे आयो सेवालाल। याडी मर्या मा होती बोला। ए धार फुटगी सुखी नदीला देवा रे बाया। समाजेम झेली पोती पुराणा देवा रे बाया करल बोला। विचार करसी वात छ। माऊली सेवादास अगर जलमे ना आयो तो नी। हाव रे, हाव। कोनी का? आता कसे नाही आवाळ रा? आता आपण एक जागे काही र। काहीच काम नाही। वर पगेती आपण नंगारा अंगारा। आणि भंडारा। ई भंडारा आपण माऊली सेवादासेर पगेती मौज। करंतु भजने नारेचा। करताणी आपण? हा, हा, वा, वा, वा। भजने नायचा। अच्छा। करंतु गारी महाराज समाजेम झेली पोती पुराणा देवा रे बाया। आरामेती। समाजेम झेली पोती पुराणा देवा रे बाया। वेद कोनी रे पुराण पोती। मारो समाज तरिया केती। प्रकाश भजले मेलो केवल देवा रे बाया। करन बोला गो भाजले। पोती पुराण देवा रे बाया। करन बोला गो भाजले। असे तऱ्हेती माऊली सेवादासे प्रार्थना कीधे। वा, वा। आज ये तांडे छेनी का दशा बदलावळो आपण नाईक साहेब तो प्रेम। अरे वा वा। कोनी का? हावनी। समाजेम छेनी का तारे साई बेसेनी मेळ नायकडा। अरे वा वा। कोनी का? हा। आजोनी एक वेळ रे। आजोनी एक वेळ। एक वेळ बलायच छ। हा। करताणी भजनेम कच। तारे साई बेसेनी मेळ नायकडा। ओ आजोनी एका वेळा। तारे साई बेसेनी मेळ नायकडा। आओ, गोर समाजेरो वेतो तो नेता। ए तार हाते माई वेती भारते सत्ता। ए शेर सारू कीदो हाळ हाळ नायकडा। तारे साई बेसेनी मेळ नायकडा। समाजेम नेता वेन चलगो। चलेगो। नेतार पगेती आछे नी का आपण। वा रे वा वा। आपणे समाजेन मान मर्यादा, मान मर्यादा मळगो रे भिया। कोनी क? हा। कती कती गोता खाल देते। हावनी। कोनी क? आज आपण छेनी क मुंडे आंगेर छेनी क यवतमाळ जिल्हा माई संजय भाऊ जर न रवे तो। अरे वा वा वा। आपणो काई वेतो कोनी कळवार। कोनी, आपणो काई बजेट न र। गोरमाटी समाजेर नेताज न रेवाळ। न रेवाळ। कोनी क? कोई एकमेकेन मान मर्यादा देन वाळ। कोनी। कोनी का करता है आपण सर्व हाळ हाळ करन चलगो छ। अरे साहेब। वा रे वा वा वा। ए नायक समाजे सारू हिरो खोळा खोळा। बोल, बोल, बोल। गोरमाटीर बाल बच्चा सेन किदो भेळा। ए इजो ओरे हातेरो खेळ रे नायकडा। हा। अरे साहेब रे नायकडा। आपणे सारू नायक खोईंडान खोळा खोळा चलगो। चलेगो, चलेगो। आपणे समाजेर बाल बच्चा एक जाग भेळा करन चलगो। करन चलगो रे बारे। आज मोठे मोठे कलेक्टर ऑफिसर when बेटे। वेन बेटे। केर पगेती? हाव रे बाबू, वसंतराव नाईकेर पगे। नाईकेर पगे। हा। आपण जे समाज जब तररो छ, हा। केर पगेती तररो छ? हा, नाईक साहेबेती। नाईकी साहेबेर पगेती। पगेती रे। आपण खोळा खोळा, वाईल त्याचा घर, हा। राहील त्याचा घर, हा। वाईल त्याची शेती। कोनी क? वा, वा। ई जगा जोती आपण मुंड्यांग जगान चलगो छ। चलगो, चलेगो। ये वाळेन घर देन चलगो। वा, वा, वा। वाय वाळेन शेती देन चलगो छ। चलगो। करन भजन करत धारे साहेब। धारे साहेब। हा, नवलचंद राठोड गोरमळ येने समधी 101 रुपया बहुमान मळो छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात महाराज। विचार करसी वात धारे साहेब। धारे साहेब। हा। ए भिया काढो दराणा दिलो नवाटी। आहा। ए सकेती खाय जाऊ मार गोरमाटी। बोल, बोल। घर घर ते मेल गेला नायकडा। अरे साई मेले नायकडा। आज ओर पगेती आपण छेनी का प्रेम। हा। कास्तकारे बाल बच्चा झाले प्रेम। अरे वा वा। कोनी का आज 10-20 साल पहिले। वा वा। आगोलीन झा बाल बच्चा छेनी का दोपेरमा बाटीच कोनी खाते, पंगत छ करताणी। पंगत छ करताणी नवाळी वेगी ती रे। नवाळी र खाऊन, हा, नवाळी। नवर बाटी नवाळी र। नवाळी र। वा वा। आप छेनी का ज्यारे बाटी नवाळी वेगी। नवाळी वेगीच। केर आधारेती? आवनी। केर आशीर्वादेती? नाईक साहेबेर। ओर पुण्याईती। पुण्याई रे। आज आपल्या घडन चलगीच। चलगी। करन भजन करत धारे साई। धारे साई। आओ, प्रकाश भजने गेलो तसेना। आहा! बोल, बोल, बोल। हे नाके उपकार फिटेनी गोरुना। दिल गरीब रे देसा चला नायकडा। अरे साई मेले नायकडा। आहो, अशे तराती आपण छेनी का मेळ टकाळे वाळो। हा। आज चलगो रे प्रेम। अरे बाबा। कोनी क? आज छेनी का बाहेर गामेती आपण बेटी बोडी आज दवाळी छ। दवाळी छ रे भ्या। ई दवाळी छ रे। हावनी। आणि ई दवाळी। ईज वंदू रसाळी छ। हा, रसाळी छ ई। रसाळी दवाळी। हा। कनेती प्रेम देवाळो संतोष भाऊ राठोड। ओर सामुती छेनी के नगारा वजावे, 51 रुपया बहुमान मळो। चालू विषय सुरुवात छ। हा। कोनी करे, आज छेनी के आज ये गामेर माई आये टाइमेर प्रेम, गाडी छे चा तरी पगेती आवत। पगेती आवत रे भिया बाई। कती ऑटो नाही मळत तो चालिय। तरी पगेती। पिंजरेती पगेती यायचं। हा, हा। एवढी ती छेनी का? हा। बस लागी सामुती पगेती यायचे, फाटापरती पगेती आवत रे। पण देखेनी। लाज चालेनी। चालेनी। गाडी छे चा, गाडी छे चा, तरी पगेती आवतो रे, पगेती आवतो, मारे वीरान मा। हा। मारे मोबीन मा राखी बांधेन आवतो। वा भाई वा। मारे वीरान मा। हा। मारे वीरान मा राखी बांधेन आवतो। हा, गाडी छे चा, हो। पगेती आवतो रे, पगेती आवतो, मारे वीरान मा। हा, हा, हा। मारे मोबीन मा राखी बांधेन आवतो। वा भाई वा। मारे वीरान मा। हा, हा। मारे मोबीन मा राखी बांधेन आवतो। हा, नानक्यापणे म वीरा फुटगी जोडी। ए, मनहार जाओ याडी बाप घडी घडी। भेन एकली, भेन एकली, मने मने म रोवतो रे, मने म रोवतो मारे। हा, हा। हा, हा। हा। मारे वीरान मा राखी बांधेन आवतो। आहो, नानक्यापणे म वीरा फुटगी जोडी। अरे वा, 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 वा। मनहार जावतो रे वीरा तम। घडी, घडी। काई करा? हवा। काई ला चालेवा छे चा। छेनी। कोनी क? हा। असे तर गुणगान गायचं। हा। करण कसं, गाडी छे चा, गाडी छे चा तरी। पगेती आवतो रे, पगेती आवतो, मारे वीरान मा, मारे मोबीन। मारे वीरान मा राखी बांधेन आवतो। हा, हा। मारे मोबीन मा। मारे वीरान मा राखी बांधेन आवतो। ए वीरा, ए सासू ससरेर वीरा गाळी खाताणी। ए सोबती म आई म तो पामणे लेताणी। ए सासू ससरेर वीरा गाळी खाताणी, पामणेन आई मारे सोबत लेताणी। चाया पाणी पीता ताणी म होटो जाऊचू रे भिया। मारे वीरान मा, हा, हा। मारे मोबीन मा, मारे वीरान मा राखी बांधेन आवतो। आहो, सासू ससरेर वीरा गाळी खाताणी। अरे बाबा। पामणेन आईचू रे म राखी आईचू बांधेन लेताणी। हा, अरे बाबा। ब्या पामणेन लाईचू रे। हावली। पण पामणो काई सदे बगीते आवच का? अरे बापू, ये रोडेर वो काटे परती, वो काटे आवच। आवच। हा, सन पिताणी आवच पामणो। कोनी का? पामणो सदे बगीत कनाई आई। घर कनाई? आईनी। आईनी। हा, हा। वो सोबत बी आवच तो। हाव। सादा मनेती आईनी। आईनी, आईनी। मुंडे मा आवजू। बकच। बकच। किमी बोल। भगवान तमाशो देखच। देखच रे बापू। गाडी छे चा। तरी पगेती आवजू रे, पगेती आवजू, मारे वीरान मा। हा। मारे मोबीन मा राखी बांधेन आवजू। हा। मारे वीरान मा। हा, हा, हा। मारे मोबीन मा राखी बांधेन आवजू। ए, चाई वीरा तार वावरेर हिसो। या। ओ हो हो। ए, चाई वीरा तार वावरेर। बापेन तम तम ज पोसो। सेवेन खाओ सगेती म केन जाऊ छू रे, केताणी जाऊ छू तारे। मारे वीरान राखी बांधेन आऊ छू। मारे मोबीन, मारे वीरान राखी बांधेन आऊ छू। आजोर सुवर्ण गोपाती, आजोर सेवा। आहो, जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।